मेरा माइंड अभी मेंटल है, टेंशन मत दे। मैं टेंशन में तोड़ता कम, तोड़ता ज्यादा। भूत पिचास सब धरे किनारा, भस्म भभूत जब लगे लीलारा। अब देख हमार बदतमीजी। अब तो हर बाप तो हर सारी बदतमीजी निकाल। कुछ कहना चाहता रहा? I love you। ओहिला मिलन के रतिया लागे पिया करती बतिया करबा बिहान। घूंघटा उठवला जब से कोइला न कुछ भीतरे छछने पड़ा। धनी हो भोरवा में कुदमा बजाते लालू बेटा। अटले, नहीं तो इस बुड्ढे के ब्लड में तेरा मच्छी फ्राई करके खा जाएंगे। सोनू, हम उनका के सचमुच अपन जीवन साथी बनावल चाहतनी। हम उनका से शादी कइल चाहतनी। पियावा प्यार लुटावेला, यारावा फायदा उठावेला। पियावा माफ कर देला गलती, यारावा चलती चलावेला। हर बात पे टोकेला, यार कबो ऐसा की। अंकुश, हम बाबूजी से शादी के बाद कर ले बानी। आज हम राजा बाबू से तोहर बियाह तय के देले बानी। राजा राह तोहर तो कनी 2.5 घंटा। ए राजा राह तोहर तो कनी 2.5 घंटा। ए रानी चलो ना, ए रानी चलो मच्छरदानी के हिलाई डांडा। रानी चलो मच्छरदानी के हिलाई डांडा। लहर नस नस में नहीं हो बस में, हमको ना तड़पा। 18 के ऊपर जाती है उम्र, पूरा में आ जाओ। नाम है नरमुंडा स्वामी और काम करेले भस्मासुर के। जेकरा ऊपर हाथ रख देली ना, वो जर के भस्म हो जाला। ते कौन हुए बे? तोर बाप के दामाद, तोर जीजा ही बे। चढ़ल जवानी के पानी हो, पिए तक कस के रानी हो। प्यार के पहिला एहसास होखेला। माचा दे हम तो है खास, बीए पास होखेला। तोरा से शादी करे खातिर न एकर औकात बा न एकर जात बा। अमरनाथ, चल जाए जैसे आज के बाद हमरा के अपन शक्ल मत दिखाइना। बर्बादी दोनों के। कल ओकरा लाइफ के डेथ सीन होई। डेथ। लवली, तू हमार हो, सिर्फ हमार।